राज्य सरकार डहार ले जरूरी कानून एस्मा लगाए के बाद भी पटवारी मन के हड़ताल अभी चलतेच हे। पटवारी मन के कहना हे कि उनकर मांग बहुत जायज हे अउ कतको घांव एला लेके आंदोलन करे जा चुके हे, फेर आज तक के सरकार डहार ले कोनो आश्वासन नहीं मिले के बाद ओमन ला अपन हड़ताल जारी रखे बर मजबूर होना पड़िस हे। आंदोलन के बारे में जिला पंचायत बेमेतरा के सभापति अउ भाजपा के पदाधिकारी गोविंद्र पटेल ह किहिन कि पटवारी मन के जउन जरूरी मांग हे, ओखर ऊपर राज्य सरकार ला हठधर्मिता अउ जिद छोड़ के गंभीरता से कार्रवाई करना चाहिए। किसान और किसानी का दिन है। अभी सिर्फ और सिर्फ किसान सोसाइटियों में मिलेंगे आपको, या तो कहीं कहीं पटवारी कार्यालय में मिलेंगे। तो सबसे जो अभी असली मार पड़ रहा है, तकलीफ हो रहा है, किसानों को हो रहा है। यही जो वर्तमान मुख्यमंत्री है, यही सोसाइटियों, जब वे विपक्ष में थे तो इन्हीं कर्मचारियों के धरना स्थल पर जाके समर्थन देते थे कि हमारी सरकार आएगी तो मैं तुरंत आपकी मांगों को पूर्ण करूंगा। पटवारियों पर तो देखो हिटलरशाही है भाई, एस्मा लगा रहे हैं, वो उनका टेंट उखाड़ रहे हैं, 40 डिग्री में फिर भी उन लोग मैदान में डटे हुए हैं। तो उनका मांग वाजिब है और ये वादों की सरकार है, कर तो पूरा सकेगी नहीं, सबको अब पता चल रहा है, क्योंकि ये पूरा झूठ के पुलिंदे पे टिकी हुई सरकार है। ए बेरा म पटवारी संघ के जिला अध्यक्ष बोधीराम निषाद ह किहिन कि पटवारी संघ के आंदोलन पाछू 1 से 1.5 महीना हो गे अउ चलतेच हे, लेकिन राज्य सरकार के तमाम दबाव के बाद भी ये आंदोलन अवइया दिन म घलो जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।